रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। जहिया से चढ़ल बाटे नवरात हो रात हो मई दुआरी रोज जोड़ेली हाथ हो हाथ हो। जहिया से चढ़ल बाटे नवरात हो माई दुआरी रोज जोड़ेली हाथ हो। करे दर्शनवा माई के भवनवा करे दर्शनवा माई के भवनवा कोनो से न कोनो के कम बा। रेनुआ के झिझिया से न पूजवा के कम बा। हरे नेहवा के झिझिया से न जुलिया के कम बा। जहिया से चढ़ल बाटे नवरात हो रात हो मैया दुआरी रोज जोड़ेली हाथ हो हाथ हो। जहिया से चढ़ल बाटे नवरात हो माई दुआरी रोज जोड़ेली हाथ हो। करे दर्शनवा माई के भवनवा करे दर्शनवा माई के भवनवा कोनो से न कोनो के कम बा। रेनुआ के झिझिया से न पूजवा के कम बा। हरे नेहवा के झिझिया से न जुलिया के कम बा। नमी में नवा दिन करे पूजा पाठ हो खाली जाए न देवेली एको रात हो। नमी में नवा दिन करे पूजा पाठ हो खाली न जाए देवेली एको रात हो। डीजे बजा के कमर हिला के डीजे बजा के कमर हिला के एकनी में बहुत दम बा। नेहवा के झिझिया से न जुलिया के कम बा। हरे रीनवा के झिझिया से न टीनवा के कम बा। से बोलो पटन देवी मैया की। डीजे ब्रजेश चकिया। मथवा पर धइले बा डिजाइन वाला झिझिया बारे के रह खेली भीतर दियरिया। मथवा पर धइले बा डिजाइन वाला झिझिया बारे के रह खेली भीतर दियरिया। दसई में 10 दिन करे बहाला हाला मुकेश कुमार बिना दास के बुझाला हाला। दसई में 10 दिन करे बहाला साजन सिंह दीवाना के बुझाला। मंदिर भितरिया नाचे पुजरिया मंदिर भितरिया नाचे पुजरिया कोनो से न कोनो के गम बा। अरे नुआ के झिझिया से न पूजवा के कम बा। हरे रीनवा के झिझिया से न टीनवा के कम